बेन शहरनि जियां लाड़काणे में भी 12 रबियुल अव्वल जश्न ईद मिलादुन नबी वारो ॾियारो वॾे जोश ऐं जज़्बे सां मल्हायो वियो। अॼोके ॾींहं जी मुनासिबत सां शहर जे मस्जिदनि समेत घरनि तोड़े ॿियनि इमारतनि खे रंग बरंगीन झंडियुनि तोड़े ख़ूबसूरत लाइटुनि सां सजायो वियो हो, जंहिं सबबु शहर अंदरि ॼण त रंगनि जी बहार अची वई। माण्हुनि जे वॾे अंग शिरकत कई, जिते रैलियुनि में शरीक नंढा तोड़े वॾा ख़ुशीअ मंझां झूमंदा रहिया। उन मौके ते रैलियुनि में शरीक माण्हुनि ॻाल्हाईंदे चयो त यकीनन अज असा उम्मत मुसलमान इंसानियत जी वडे में वडे ईद है जो असा पांजे महबूब मदीने जे साईं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे ये खुशी मल्हाए रहा है। को भी खुशी जो डी एतरो न मल्हाईंदा आहियूं जेतरो नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी आमद जो डी आशिक 12 रबियुल अव्वल मल्हाईंदा आहिनि। हर साल वांगुरु हिन साल भी जुलूस रवांदो आहे। अॼोकी ईद के भी रंग के नस्ल के ज़ात के पात जी न आहे। अॼोकी ईद कलमे जी आहे। असां सुठो तरीक़े सां ॾींहुं मल्हाए रहिया आहियूं ऐं असांजे रसूल करीम जी आमद जो ॾींहुं आहे। 12 रबियुल अव्वल जश्न ईद मिलादुन नबी वारे ॾियारे ते मुख़्तलिफ़ मस्जिदनि तोड़े रैलियुनि में मुख़्तलिफ़ आलिमनि पारां हुज़ूर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी शान में रोशनी विधी ऐं मुल्क जी सलामतीअ लाइ ख़ुसूसी दुआऊं पिणु घुरियूं। कैमरामैन जावेद जंजूटा सां गॾु अली गुरामाणी, सिंध टीवी न्यूज़, लाड़काणो।